बोलो, क्या कह रहे हैं? एक दिन की बात है, दो जनन में झगड़ा हो गो। ई चीज पे हो गो कि जे बोली तुम उते नहीं जेओ, और हमने कही हम जे, तो जे का कह रहे हैं? देखो, सबकी लड़ाई तो भीतर होत, लेकिन हमोन की लड़ाई बाहर होत। हाँ। तो देखो, हमने इनसे कही, क्या कही? बताओ। अरे मार के मर जा केऊ को। अच्छा, ये सो करो तो। हाँ। अगर हम नहीं माने तो? नहीं माने तो मार के मरे। अरे राम राम। ऐसे ना मार जाए अकेले अकेले। वाह। मार के मर जा केऊ को, सुन लो कान लगा के, ए राजा, मार के मर जा केऊ को, सुन लो कान लगा के। ये कह रहे, मारे के मरे जा केऊ को ए राजा, उके काय मारो? नहीं कि मारे के मरे। नहीं, अगर तुमने उके हाथ भी लगा दो तो सुनो। काय? हम तो उए राखे। अच्छा। और का? जा कह रहे हैं तुमसे। तो जरूर मारे। हम तो उए राखे जी से, कने कहो तुम जाके। ए गोरी, हम तो उए राखे जी से, कने कहो तुम जाके। लेकिन सुनो, अगर ऐसी बात है तो बताओ। राड़ दुखाई को आज न छोड़ो। हैं? और का? का करो तुम उनको? ऐसो करेंगे, सुनो। अगर तुमने ढकई लगा दो। हाँ तो नहीं, लात धर के फटा। सुनो। अच्छा। ओए का? राड़ दुखाई को आज न छोड़ो। राड़ दुखाई को आज न छोड़ो, हाँ, आज न छोड़ो। राड़ दुखाई को आज न छोड़ो। दे करोड़ा पकड़ के गोड़ो। तो देख तक कह दो। हाँ। करोड़ा दे लो। करोड़ा। बस तुमसे जबाए है, मैं दे दे दबा के। आए, और जबाए बा, जबरन न को दबा होत पतरन में जो जबरन में देख दम होत क्या, कभी उनने एक टांग धरे तो वही कहते हैं। आई नहीं होत। ऊ पासे फूले फूले दिखात केवल। दम नहीं होत। हाँ। तो हम कहते आओ लेके देख लो। अंदर से तो झक मेंटल फक होत का। अच्छा। वो कहा। दे करोड़ा पकड़ के गोड़ो। किसे? मैं ना रे हूँ डरा केऊ को। बिल्कुल नहीं डराओ। बिल्कुल नहीं। पक्का बात, तुम्हें डराओ? भाभी तो अच्छे खानदान की है। बा डराए चाहे नहीं डरा, लेकिन हम नहीं डरा सकत काय। बताओ। मैं ना रे हूँ डरा केऊ को, सुन लो कान लगा के, ओ राजा, मैं ना रे हूँ डरा केऊ को, सुन लो कान लगा के। लेकिन हमारी सुनो। सुनाओ। अगर तुमने उसे दो ओट बात करी, तो हमसे बुरो ना जानी। अच्छा। हाँ, इसे तो हम कम नहीं हैं। अगर कछु कही तेने ऊसे अगर कछु कही, ऊसे तेने नंग नंग धर दए। तोर के मैंने अगर कछु कही, ऊसे तेने, हाँ, ऊसे तेने अगर कछु कही, ऊसे तेने नंग नंग धर दए। तोर के मैंने सो धर देऊं जीभ पटाके। अच्छा। और का? अगर तुम ऊसे गलत बोली तो समझ लियो कि गड़बड़ है। हम आई। और का? अच्छा, तो उस वक्त से तुम्हारी आंखें लड़ी हैं। धर देऊं जीभ पटाके जी से, कने कहो तुम जाके। ए गोरी, हम तो उए राखे जी से, कने कहो तुम जाके। एक बात बताऊं? बताओ। काहे ऊ लो जो ना हम लो? ऐसो काहे ऊ लो जो हमारे लो नहीं है? नहीं है? हाँ। कछु तो तनक मनक फर्क है। का ना हम लो? काय से? का ना हम लो जो है ऊ लो, ऊ लो ऐसो काहे दूनो? का ना हम लो जो है ऊ लो, हाँ, जो है ऊ लो, ऊ लो ऐसो काहे यरी दूनो, हाँ, है यरी दूनो। इसे बताओ। मरो जाते पछिया के पी के। हम उए पछिया नहीं, हमने बता दई कि हम राख हैं। अच्छा। सो मरो जाते पछिया के पी के, छोड़ो जेल करा के, ई राजा छोड़ो जेल करा के, ऊको छोड़ो जेल करा के। लेकिन हमारी सुनो। क्या कह रहे हैं? ऊसे बोली तो कर देऊं गतरा, ऊसे बोली तो कर देऊं गतरा। इतनी हिम्मत तुम में? और का? अच्छा, वही लो जाओ तो। ऊसे बोली तो कर देऊं गतरा, कर देऊं गतरा, कर देऊं गतरा। ऊसे बोली तो कर देऊं गतरा, मोए पतो तोए खसम है 17। ए, हाँ। हमारे नोई है। तुम्हारे 17 धज्जा। हमें सब पते हैं। अरे तुम्हें कछु पते नहीं है, जैसी तुम हो सो दूसरा ना बना है। मोए पतो तोए खसम है 17, सो पत कर लो मुझसे तुम जाके। हम लेकिन उए नहीं छोड़ रहे। उए नहीं छोड़ो। नहीं छोड़ सकत, चाहे कछु हो जाए। आए ठाणा बाटा है। बोलो। कर लो मुझसे तुम जाके जी से, सुन लो कहो तुम जाके।